রোজ শুনুন এই সূর্য মন্ত্র। বড় থেকে বড় ইচ্ছে পূরণ হবে, দুঃসময় কেটে সুদিন আসবে। নমস্কার দর্শক বন্ধুরা, আমাদের চ্যানেলের নতুন একটি ভিডিওতে আপনাদের সকলকে স্বাগত। বন্ধুরা, আজকের এই বিশেষ ভিডিওতে আমরা আপনাদের জন্য নিয়ে এসেছি এক অলৌকিক সূর্য মন্ত্র, যা শুধুমাত্র প্রত্যেক দিন শ্রবণ করলেই জীবনের বড় থেকে বড় ইচ্ছে খুব তাড়াতাড়ি পূরণ হবে এবং আপনার জীবনের যাবতীয় দুঃসময় কেটে জীবনে সুদিন আসবে। বন্ধুরা, আমরা প্রাত্যহিক জীবনে নানা বাধা, দুর্ভাগ্য এবং হতাশার সম্মুখীন হয়ে থাকি। অনেক চেষ্টা করেও আমরা কোনো কাঙ্ক্ষিত ফল পাই না। কিন্তু জানেন কি, সূর্যদেবের কৃপা লাভ করলে জীবনে আর কোনো প্রকার বাধাই থাকে না, কোনো প্রকার দুর্ভাগ্য আমাদের আর কোনো কিছু কেড়ে নিতে পারে না। আজকের এই বিশেষ মন্ত্রটি আর্থিক এবং কর্মজীবনে উন্নতি ঘটায়, স্বাস্থ্য ভালো রাখে এবং মানসিক শান্তি দেয়, নেতিবাচক শক্তি দূর করে ইতিবাচক শক্তি বৃদ্ধি করে এবং ব্যক্তিগত এবং পারিবারিক জীবনে সুখ এবং সমৃদ্ধি নিয়ে আসে। বন্ধুরা, হিন্দু শাস্ত্রে সূর্যদেবকে জীবনের মূল শক্তির আধার বলা হয়েছে। যে কোনো বাধা দূর করতে এবং জীবনকে সফল করতে এই মন্ত্রের শক্তি অপরিসীম। আপনারা প্রতিদিন এই মন্ত্রটি ভক্তি ভরে 108 বার শুধু শ্রবণ করবেন। আপনারা কানে হেডফোন লাগিয়েও মন্ত্রটি শ্রবণ করতে পারেন, অথবা লাউড স্পিকার চালিয়ে ঘরে কোথাও রেখে দিতে পারেন। তাহলে এই মন্ত্রটি থেকে পূর্ণ ফল আপনারা লাভ করতে পারবেন। বন্ধুরা, প্রত্যহ আপনারা আর যাই করুন না কেন, প্রত্যহ এই মন্ত্রটি শুধুমাত্র কানে শ্রবণ করুন, তাহলে আপনার জীবন পরিবর্তন করে দেবে এই মন্ত্র। তাহলে আসুন বন্ধুরা, আর কথা বেশি না বাড়িয়ে আমরা এবার শ্রবণ করি সেই শক্তিশালী সূর্য মন্ত্র। অং জবাকুশম শঙ্কাশং কাশ্যপেয়ং মহাদ্যুতিম ধন্তারিং সর্বপাপঘ্নং প্রণতহস্মি দিবাকরম। অং জবাকুশম শঙ্কাশং কাশ্যপেয়ং মহাদ্যুতিম ধন্তারিং সর্বপাপঘ্নং প্রণতহস্মি দিবাকরম। অং জবাকুশম শঙ্কাশং কাশ্যপেয়ং মহাদ্যুতিম ধন্তারিং সর্বপাপঘ্নং প্রণতহস্মি দিবাকরম। অং জবাকুশম শঙ্কাশং কাশ্যপেয়ং মহাদ্যুতিম ধন্তারিং সর্বপাপঘ্নং প্রণতহস্মি দিবাকরম। অং জবাকুশম শঙ্কাশং কাশ্যপেয়ং মহাদ্যুতিম ধন্তারিং সর্বপাপঘ্নং প্রণতহস্মি দিবাকরম। অং জবাকুশম শঙ্কাশং কাশ্যপেয়ং মহাদ্যুতিম ধন্তারিং সর্বপাপঘ্নং প্রণতহস্মি দিবাকরম। অং জবাকুশম শঙ্কাশং কাশ্যপেয়ং মহাদ্যুতিম ধন্তারিং সর্বপাপঘ্নং প্রণতহস্মি দিবাকরম। অং জবাকুশম শঙ্কাশং কাশ্যপেয়ং মহাদ্যুতিম ধন্তারিং সর্বপাপঘ্নং প্রণতহস্মি দিবাকরম। অং জবাকুশম শঙ্কাশং কাশ্যপেয়ং মহাদ্যুতিম ধন্তারিং সর্বপাপঘ্নং প্রণতহস্মি দিবাকরম। অং জবাকুশম শঙ্কাশং কাশ্যপেয়ং মহাদ্যুতিম ধন্তারিং সর্বপাপঘ্নং প্রণতহস্মি দিবাকরম।
ॐ जवाकुशं शङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुशं शङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुशं शङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुशं शङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुशं शङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुशं शङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुशं शङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुशं शङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुशं शङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुशं शङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुशं शङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुशं शङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुशं शङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुशं शङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुशं शङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुशं शङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुशं शङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुशं शङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुशं शङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुशं शङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुशं शङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुशं शङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम्
ॐ जवाकुशं शङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुशं शङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुशं शङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुशं शङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुशं शङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुशं शङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुशं शङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुशं शङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुशं शङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुशं शङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुशं शङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुशं शङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुशं शङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुशं शङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुशं शङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुशं शङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुशं शङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुशं शङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुशं शङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुशं शङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुशं शङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुशं शङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम्
ॐ जवाकुशं शङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुशं शङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुशं शङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुशं शङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुशं शङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुशं शङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुशं शङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुशं शङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुशं शङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुशं शङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुशं शङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुशं शङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुशं शङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुशं शङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुशं शङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुशं शङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुशं शङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुशं शङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुशं शङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुशं शङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुशं शङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुशं शङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम्
ॐ जवाकुशं शङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुशं शङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुशं शङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुशं शङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुशं शङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुशं शङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुशं शङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुशं शङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुशं शङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुशं शङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुशं शङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुशं शङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुशं शङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुशं शङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुशं शङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुशं शङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुशं शङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुशं शङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुशं शङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुशं शङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुशं शङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुशं शङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम्
ॐ जवाकुशं शङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुशं शङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुशं शङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुशं शङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुशं शङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुशं शङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुशं शङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुशं शङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुशं शङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुशं शङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुशं शङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुशं शङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुशं शङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुशं शङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि